आंद्रे आणि अन्यकल्या शिसाक पहिले जेजूची वळख लाभली. उपरांत आंद्रेनं आपल्या बाबा पेद्रूक जेजूची वळख दिली आणि ताका जेजूशी हाडलो. गलिलयांत जेजून फिलिपाक आपलो पाटलावी जावंक आपयलो आणि फिलिपान नातानायलाक जेजूची वळख दिली. फिलिपान नातानायलाक सांगलेली उतरां जेजूचे वळखी संबंधींच आसात. ती उतरां ही: मोइजेच्या नियमशास्त्रांत आणि प्रवाद्यांच्या पुस्तकांनी जाचे विशांत बरोवन आसा तो आमकां मेळ्ळो. नजरेचो जेजू तो, जुजेचो पूत. वळखी संबंधी मुखली सर्व उतरां जेजूची. जेजू नातानायलाक अंजुराच्या रुखा मुळांत पळयलें म्हणटा. ताका खरो इस्रायलकार म्हणटा. आणि शेकी जेजू मेस्त्री तूं देवाचो पूत म्हणून वळखल्या नातानायलाक सतत हांव तुमकां सांगता सर्ग उक्तो जाल्लो आणि मनशा पोताचेर देवाचे दूत चडलेले देवलेले तुमी देखतेल्यात म्हणटा. म्हणजे जेजू आनिकी उंचल्या तरान आपली वळख आपल्या शिसांक जातेली म्हणटा. वय जेजूची वळख भोव संपूर्ण तरान आपल्या शिसांक जातेली. ही आईचे सुवार्थेंतली केवळ वळखीची एक सुरवात मात्र. वर्ती महत्कार्यां ते देखतले. जेजूचे देवपण मेस्सियापण भोव गुंडायेन ते वळखतले. आमी सुवार्थेचे सुरवातेर आसाव. सुवार्ता वाचता वाचता ही वळख आमकां गुंडायेन जातली म्हणलो अर्थ हांगा आसा तें जाणा जावन सुवार्थेंत बुडोवंक आनी रिगोवंक आज सुवार्थाच मोगा उलो दिता म्हणया.